तो संगवारी हो, हमन छट्ठी ले आ गए हन, अब जावत हन अपन घर ना। खाना। कहाँ जाबे? खाना खाए बर जावत। अरे यार। तो कैसे भागत रहते? तो कैसे भागत रहते? हमन तुम्हार नाम के नहीं लेवत हन ना। पापा बुला नहीं लेवत हन हमन, तुमन बैकग्राउंड में आत हो, तेला हमन नहीं जानन। वहाँ दे दिल देखा तो वहाँ दिल। ए, दू ठन दे दे बस। चल, खीर बाद में खाऊं, खाना खाए के बाद। तो संगवारी हो, गीता बर मस्त सब्जी में धान ना कांदा लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के एक नए ब्लॉग में। संगवारी हो, आज ना मैं जात हूँ छट्ठी के कार्यक्रम में फूलमाया इहाँ, अउ थोड़ा एती ओती अउ बिजी हन, हमर चेहरा मन पूरा मार खा गए है रात के जगई जगई में। अउ छट्ठी में जाना है कि ना, हीरोइन बन के निकलत हूँ, तैयार हो नहीं आ रहे, बिना तैयार हो आ रहे हो, कैसे? अब कुछ बोलबे? बोल। हाँ। तो संगवारी, अभी हमन जात हन छट्ठी में, ओकर बाद जाबो खाए बर। पहली जात हन छट्ठी में, तहन जाबो खाए बर उंचे। अलग अलग। नहीं संगवारी, हमन थोड़ा सा दूसरा जगह व्यस्त रहेन, तबियत ठीक नहीं रहिस, एकर वजह से हॉस्पिटल वगैरह के चक्कर काटत हन। तो अभी हमर मन के चेहरा वगैरह एकदम उसनिंदा उसनिंदा दिखत होही। हमन 2-3 दिन से सोए नहीं है ना यार। तो एकर वजह से थोड़ा सा चेहरा वगैरह अच्छा नहीं दिखत हे। अउ जात हन फूलदाई इहाँ, फूलमाया इहाँ ना हो। हमन फूलदाई कहिथन। आज तो फूलदाई कहिथे, तो फूलदाई याद आ गया। त फूलमाया घर जात हन संगवारी हो छट्ठी में, है ना? काकर हे छट्ठी? नानचन बाबू के। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो। बाबा है? हमर भतीजा। हमर भतीजा के छट्ठी कार्यक्रम। अउ टुक्कू मुक्कू मन यादे में रहवे दादा संगवारी हो, तो आवाज ला सुनत तक के के करत हे। तो चलो, बने रहो वीडियो में संगवारी हो, चलथन वहाँ का का माहौल है, जल्दी दिखाथन आप मन ला। सब झन चल दे, हमन लेट हो गए हन। तो संगवारी हो, फाइनली रेडी हो चुके हूँ अउ मैं हा जावत हूँ, नहीं मैं नहीं, हमन जावत हन छट्ठी घर में। चल चल, आके सकेलो, पूरा पड़े रहन दे इसमें। एला धरबे का? आ जा, आ जा, चल लगा। तो संगवारी हो, हमन पहुँच तको गेन एकदम फट ले। ये देखो। कदम, दो कदम और घर खत्म। अउ संगवारी हो, रेमटी तको आगे गाँव ले। कैसे? पूरे नाक के चुचवात ले खात लगत हे। हाँ, दिखात का तोला, ले, बोल दे, बोल दे न भैया। खुश रहो, खुश रहो। खुश रहो। बाबा रे। पूरा खाए, पूरा। ते पर ना। सब ला परवाह है, ते कौन पर ही? खुश रहो। ठीक, खुश। अरे बाप रे, डिम्पल भी आएगा। चल, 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 जय कर, जय कर, जय कर, जय कर। हाँ, डिम्पल अच्छा जय करथे भैया। हाँ, मौसी के रे, मौसी के, मौसी के। अब गिल्ला कर ड्रेस का हो, कपड़ा ला? ऐसे चेंदवा कटिंग कौन काटे रे? कौन काटे रे? आ बेटा। आने नहीं है। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन छट्ठी घर में। अउ एती बर चलत रामायण देख सकत हो, वहाँ से। बाद में बनाऊँ ना, बाद में। पहली भेंट मुलाकात करबे का? हैं? काकर? हाँ, मैं वीडियो बनावत आत हूँ। अरे, छप्पन भोग के भी लाइन लगे, अभी हम जाबो। नहीं, वीडियो में देखे हम। हाँ। लाइन लगे। चला बेटा। आई भुला गे रेहेस का वो? खुश रहो। का छट्ठी के नाश्ता झोंक डरे? हैं? संगवारी वाला छट्ठी के नाश्ता मिल गया, देख सकते हो। हाँ, ते एकरे सेती नहीं झोंका, तैसे लगथे, मैं पर खाऊं वीडियो बन नहीं, जाएगी क्या? नहीं, वीडियो बन जाएगी। हैं? अबे तीन घाव खाए संगवारी हो, देख। हाँ। बनाए वीडियो। संगवारी हो, एकर मम्मी पापा वीडियो हमर आईडी में डले, लेकिन ये बाबू ल पाक बनाहूँ का नहीं आ बात। एकरे छट्ठी संगवारी हो। हाय करा दे, हाय करा दे। हाय गाइस की दे। हेलो। कैसे? एकरे छट्ठी। नहीं कहा दे, नहीं कहा दे। गर्मी लगा तेला, गर्मी। कैसे? ले पा, पा तो। आ बेटी। नहीं, के तो ऐसा लगता है। हाँ, चिन्हे। है ना? ये दे, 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 दे। ये दे, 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 दे। चल, सीधा पा खड़े हो ना, फोटो खींच। एती देख ना, फोटो खींचा। खेला के दे हुआ। अरे, रे, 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 एक कनी खड़े हो ना। ले ना, खड़े हो जाना, उसने खड़े हो जाना, वो तावत नहीं है। एती देखो, एती देखो, एती दोनों। ए बाबू, ए दे, मोबाइल दे दे। ए दे दे। जबरदस्ती धरे हो। ए मोचा। त संगवारी हो, यही बाबू के छट्ठी है। यही बाबू के? यही बाबू के, यही बाबू के। यही बाबू के, यही बाबू के। एकरे, एकरे, एकरे। आजा। कोई फर्क नहीं पड़ने वाला। तोला नहीं चीन्हे हो। हाँ। रुक ना। तो संगवारी हो, हमन छट्ठी ले आ गए हन, अब जावत हन अपन घर। ना? खाना। कहाँ जाबे? खाना खाए बर जावत। अरे यार। वो कैसे भागत रहते? वो कैसे भागत रहते? हमन तुम्हार नाम के नहीं लेवत हन ना। पापा बुला। तुमन नहीं लेवत हन, हमन तुमन बैकग्राउंड में आत हो, तेला हमन नहीं जाना। वहाँ दे दिल देखा तो वहाँ दिल। कैसे अभी यार? हाँ, वो का बोलते हैं, थोड़ा बुला पापा, जा, घर जाए। संगवारी हो, छत में है भात साग। नहीं चिन्हा, मैं जानत रहे, नहीं चिन्हा। चिन डरिस, चिन डरिस। भले देर से चिनिस, मगर चिन तो डरिस तोला। खुश रहो। नहीं लागी, नहीं लागी, नहीं लागी, बड़े हो गए ते हैं वो। तो का हो गए? वाह। नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। मैं तो देखे हूँ। मोर बेटी ह कहा थे, मैं गीता मौसी सर। संगवारी हो, खाना पीना एती बर चलत हे। तब खात हत त सबूत रहना चाहिए ना, खात हत त। हाँ। तो संगवारी हो, गीता ला हमन प्लेट में काम दे, देख सकते हो। एकर सेती किथे बहिनी मोला पता ना। है नी? है? किथे मोला ऐसे। अरे का मामा, तोला कब के पूछत हे यार? 2 घंटा हो गया भैया। ओला पूछथों टुरा ल, तोर पापा कहाँ हे? त आवत हे, आवत हे किथे। ए ले मोरम डालत जा, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा देबे, ज्यादा नहीं। पापड़ दे, पापड़। ए, दू ठन दे दे बस। चल, खीर बाद में खाऊं, खाना खाए के बाद। संगवारी हो, गीता बर मस्त सब्जी हो, धर ना वो कांदा लो। अब मतलब कि जिमी कांदा सब्जी ला तो धर ना। मस्त खाई के जुटा आराम। संगवारी हो, मन अतना जल्दी आइस हावे, देख ना। धर कांदा। एती वतनी। कांदा ही मिली संगवारी हो। हाँ। मौसम खराब होवत बाबा। त संगवारी टूरी झुक नहीं सकत, अतना खाड़ रे। का पिरात? तोर काम खत्म नहीं हो, प्लेट में बचेगा। जा रे, प्लेट धो का, जल्दी धो का। त संगवारी हो। संगवारी हो, हवा पानी चलत हे, पूरा मौसम खराब हो गया। बादल वादल गरजत, सुने? हैं? तोर रात ले ऊपर वाला गरजे। मैं जीजा के कमल चरणों में। साहेब। नहीं बोलन भाई। बोल सकते भाई, मैं साहेब बन गए। हाँ भाई, ठीक है। हमन संगवारी हो सिर्फ मुनगा खाथन, देख सकते हो। मुर्गा उर्गा नहीं। चुचर चुचर के चुचरू मन कस। संगवारी हो, ए हरे बाबू के ओखर दाई ना हो। हाय। खाना खाथस ना हो? बस अभी टाइम मिला। हाँ, बेचारी थक गए ना भाभी? पूरा पूरा बोले तो पूरा टायर्ड हो गए। तो कैसे नाचत नहीं आसो? सोहर म एती आ गए हस। अब खाए के बाद एनर्जी आई, फिर जात हूँ ना नीचे। हाँ, ता नाचूंगा ना। हाँ। ले बने खाए। संगवारी हो, दू ठन प्लेट में खाए हमें। कैसे कर रहा है? ये दे हमर भैया ना भैया। हाँ। ये दे बड़े पापा। ठीक है। हाँ, चलो, बना देते हैं, मत कर। हाँ? हाँ, चल बोल गीता। हाँ, बात है, ते मोर बहनी तो, अरे, तू करे मत कर। का संगवारी हो? का संगवारी हो? ते हरे मोर बहिनी, कौन गाँव में रहिथे? दुर्ग में रहिथे। अब पहली बार मिले हो, हूँ मैं छठी में। बेचारी हमर मन के वीडियो ल देखथे संगवारी हो, त एकर सेती हमन सब चिन्हथे कि नहीं चिन्हे हमन ला? अउ देखबे अउ तोर सहेली मन ला बताबे। बताबे मैं वीडियो में हाँ, ठीक है, सब ला भेजबे। देखो ये वीडियो में हवा के। हाँ। कैसे? ओढ़ा घुमा दे। हाय। कैसे भागत हस? त संगवारी हो, चलो खाना वाना खा डाले, अब नीचे जाबो, रामायण देखबो, ओकर बाद सोहर नाचबो। चलो। चलो। अब स्टार्ट। तो संगवारी हो, आगेन हमन ह छट्ठी घर से, अउ ना जाना है अर्जेंट कि आगेन। अब फूल माँ भी अब्बड़ चिल्लात रहिस हे, आथस त रुकस नहीं। अउ तोर नाचे के बचे हे सोहर गीत में की के, लेकिन का करबे, जाना भी जरूरी है घर। अउ हमर माँ अउ बहिनी मन सब झन हावय, ते मन नाचही। अउ मुक्कू फड़फड़ फड़फड़ करत हे, आवाज न सुनत त। तो ब्लॉग यहीं करते हैं समाप्त। मिलथन एक ठन नया ब्लॉग नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।